दव पुतबारी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना करम डंडी तिंगोन। एरा करम डंडी जे रई, इदिन CGL गही सिलेबस नू हूँ सजका रई, संगे संगे इदिन क्लास 9, 10, 11, 12, BA, MA अरा B.Ed गही सिलेबस नू हूँ सजका रई, संगे संगे इदिन PGT अरा JTET गही सिलेबस नू हूँ सजका रई। हाँ, तो दिरी मल ननर की नाम करम डंडीन अख़ोत। एरा करम डंडी गही रागे ई लेखा रई। हाँ। ई अयो गे पेलो गे जावा पूपन गोलाया डोमेना लागी रे बछाया डोमेना लागी। ई अयो गे पेलो गे जावा पूपन गोलाया डोमेना लागी रे बछाया डोमेना लागी। ई अयो गे पाछे रे बादन पैछे मला केरी गोलाया डोमेना लागी रे बछाया डोमेना लागी। ई अयो गे पाछे रे बादन पैछे मला केरी गोलाया डोमेना लागी रे बछाया डोमेना लागी। ई अयो गे पेलो गे जावा पूपन गोलाया डोमेना लागी रे बछाया डोमेना लागी। ई अयो गे पाछे रे बादन पैछे मला केरी गोलाया डोमेना लागी रे बछाया डोमेना लागी। तो एन घोखदन का निमा गे करम डंडी दव लग्गिया और एंग्है करम डंडी निमा गे दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनलन हूँ सब्सक्राइब जरूर ननके। अदी ख़ोख़ा एन बआ बेद्दोन का निमा गे और एन्देर डंडिन अख़ना रई अदिन एंगन कमेंट नू जरूर तेंगके ताकि एन निम्है जरूरतन एन पूरा नना ओंगोन। हाँ, तो ढेर बग्गे धैन एंग्है वीडियोन एरा गे।